कहानी आहे सियाणे तोते जी। हित भेरे जो ज़िक्र आहे त जंद में हित अफ़रीदी तोतो रहंदो हो जंहिंजो नालो सियाणो हो। सियाणो पंहिंजे ज़हानत ऐं दालान जी सलाहत लाइ मशहूरु हो। हर सुबुह जो जंद जा ॿिया जानवर गॾु थींदा सियाणे वटि ईंदा हुआ ऐं उन खां नवां सबक़ सिखंदा हुआ। सियाणो चवंदो हो, ज़िंदगीअ में सिखणु तॾहिं बि ख़तमु नाहे थींदो। हिकिड़े नंढे तोते जो सुवाल थो अचे। हिकु ॾींहुं हिकु नंढिड़ो तोतो जेको नओं जंद में आयो हो, उहो सियाणे वटि अची पुछो, सियाणा तूं कीअं ॻाल्हाइणु सिखी सघीं थो? हिकु ॾींहुं मस्त अंदरि तोते जी जिज़्बी सां सियाणे मस्तराए वणायो, पुट सब्र जी मश्त हर शइ सिखण जो राज़ आहे। नंढड़े तोते ॾींहुं राति मश्त कंदो रहियो। सियाणो खेसि हर ॾींहुं हिकु नओं लफ़्ज़ सेखारींदो हो ऐं चवंदो हो, मश्त कंदे रहंदे रहे, ग़लतियूं करण में का बि शर्म नाहे। कुझु हफ़्ते में नंढड़ो तोतो ॻाल्हाइणु सिखी वियो ऐं ॿियनि सां पंहिंजो इल्मु शेयर करणु लॻो। आख़िर में सियाणे नंढड़े तोते खे नसीहत कई, एतिरी अहम नाहे जेतिरी शफ़क़त ऐं ॿियनि खे सेखारण जी आदत। आवाज़ खे नरम ऐं मुतासिर कंदे बणायो। अहिड़ी तरह सियाणो ऐं तोतो ॿई जंद में सभिनी जानवरनि लाइ मिसाल बणिजी विया ऐं सॼी जंद में अमन ऐं मुहबत पथिरिजी वई। ख़ात्मे लाइ थोरो मस्ती जो तस्वीर तरियो उहो ई हो सियाणो तोते जो सबक़, जेको असां सभिनी लाइ वॾो पैगाम आहे।